करला आज तरह लौकाते नहीं के हमरा लागत तक नासा हो गइल बा। भैया भैया कल एकर पता बता देते तो बड़ा बढ़िया रहे। पता हाँ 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 चली बता दो। तार बियाह हो गइल बा। दूरे रहा हमार बियाह हो गइल बा। मेहरारू कैसन बिया? अरे मेहरारू बढ़िया बिया, गोर बिया, सुंदर बिया, बढ़िया बतावे ना बियाह कइले बनी। लइका फइका बा से देखो ना ना ना। तारा घर लाइन भरल लाइन हाँ हमारे घर लाइन भरेला। भरल हाँ टीवी बा टीवी टीवीओ बा। बा टीवी बा और टीवी बा। ओमे खेसरिया के फिल्म वाला हाँ हो खेसरिया के फिल्म आवेला। आवेला हाँ खूब देखी न जा। अब फोनवा के हो पवनों का वाला फिल्म खूब देखी न जा मजा से। अच्छा फोनवा के वाला हाँ एकदम हाँ नगिया वाला कि ना ना दुनिया वाला भैया आई पतवा हमारे के बता दी तो बड़ा बढ़िया रहे। पता है देखियो गिरी हो जल हम गिरजिम ज्यादा ओवर पी ले का बड़ा हम गिरजिम ना पता बता दो किसी आ जन पता बता दो। कहाँ से आइल बड़ा? हम तो जितावरा से आवत नहीं। जितावरा से हाँ जितावरा से। बस ले ला टेम्पू से अरे हम बस ले नहीं हो। बस ले हाँ टेम्पू ले कहाँ में ला हाथ टेम्पू ले अरे हमार मन बस ले जाए टेम्पू से आई पतवा हमारे के तनी बता दी तो बड़ा बढ़िया रहे। भाई सर हाँ भाई सन बियाल बिया हाँ बियाइल बिया। बियाल बिया हाँ पाड़ा की पाड़ी पाड़ी बियाइल बिया हो। पाड़ा कहे ना अरे वो तो भगवान के मर्जी बा। भगवान के हाँ कौन भगवान के? भगवान के नखजन के क्या भगवान हो। भैंसिया गोवत खाले की भूसा गवत खाले। गोवत खाले हाँ भूसा कहे ना अरे मत तू पियले बड़ा हद से ज्यादा तू मत गिरत रह तो तू गवत भूसा भूसा कहे ना खाले और भूसा ना खाले दोनों खाले। दोनों खाले हाँ अच्छा ए जरा कैसन हितई पड़ला? ये हमार मामा गाँव हो। मामा कहो हाँ आपन की गांव घर के? गाँव घर के मामा गाँव हो। गांव घर के हाँ आपन कहे ना आपन घर के पहले तू तो हमारा गिरा दे मर दे लेकिन ओवर पी ले बड़ो। आपन कहे ना आपन रहब की जइब? अरे उनका से भेंट कर हम जाई। जइब हाँ रहब ना ना कहे न रहब? बहुत पागल आदमी से हमारा भेंट हो गुल आज। पागल हम पागल कि तू पागल? हम पागल हनी। हम पागल कि तू पागल? अरे हम पागल हनी कि तू पागल हो। बार बार कहता रहे कि रहब कि जाइब हम कहता रहे कि जाई। को बल मर दे हमू ये 3 घंटा ले को गोवा में पूछत पूछत। अरे उठो मत उठो तू पहले पतवा हमारे के बताओ हम जाई। हम को बोले पूछता नहीं है कि पीआर फिल्म स्पेशल कहाँ पर? अरे हमू तो यही पता कहतन कि पीआर फिल्म स्पेशल कहाँ बा यही पता पर तो हमरो जाए के बा। रे मर्द तो दवा अपन हम तो कब बोले ये जो तनी मर्द तो अपने के दोनों आदमी एक में बोरा पड़ल तो हमू तो यही पूछतनी कबे से 3 घंटा ले तू बुर्बक हमारे का फसौले बड़ कहतनी पीआर फिल्म स्पेशल में हमारा जाए के बा। पीआर फिल्म स्पेशल में तो मर्द चलो कोनो आदमी ले पूछो जे चलो चलो कौन पर्चिया भला त नहीं तार पर्चिया पर काम चल जे। चलो धला उठाओ ना चप्पल उठाओ हमू पर्चिया धले तनी तो मर्द पूछम से कैसे फैन बोरा बने के पर? हाँ उठाओ उठाओ ठीक कहता रहा चलो। हैं? हाँ चलो उठाओ चप्पलवा रोका पर्चिया धलो तो पर्चिया धलो तो नहीं धलो। उल्टा पर्दा लगाओ तारा चप्पल सीधा लगाओ चप्पल हमारे साथ चल के पोजीशन डाउन का करबो। उल्टा बा हाँ छोड़ ना पेन हम चलो पदलो चलो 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 चलो। अरे हे न चले के बा हे न चले के हे न चलो हे हमर चप्पल हमर कपड़ा ले लो उधर ले ले कपार पर धलो
खेलना बा पीआर फिल्म ऑफिशियल। केकरा से पूछला आ चलो ना कोई से पूछा जाई का कोई जाई एगो तो समय बर्बाद भइल। चलो पूछला तुम मर तर चलते हमर ऐसे समय बर्बाद बोला चलो चलो पी ले बड़ा बुझा तर के नाराज बड़ा हमनी के अब लग गिरत भरातम कहां गुर्रती चलो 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 मार तो तारा चक्कर में आज हमर चलो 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 बंद चलो जा मर्द लेके नहीं चलो चलो